नमो ब्राह्मणदेवाय गोब्राह्मणहिताय च जगत्तीताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कीर्तनं श्रवणं दानं दर्शनं चापि पार्थिव गवां प्रशस्यते वीरा सर्वपापहरं शिवं। घृतक्षीरप्रदा गावो घृतयोन्यो घृतोद्भवाः घृतनभ्यो घृतावर्ता स्थामे सन्तु सदा गृहे। घृतं मे हृदये नित्यं घृतं नाभ्यां प्रतिष्ठितं घृतं सर्वेषु गात्रेषु घृतं मे मनस्थितं। गावो ममाग्रतो नित्यं गावः पृष्ठत एव च गावो मे सर्वतश्चैव गवां मध्ये वसाम्यहम्। इत्याचम्य जपेच्चायं प्रात्याच्च पुरुषः सदा यदह्नुत्कुरुते पापं तस्माच्च परिमुच्यते। गोपाल गायत्री। ॐ गोपालाय विद्महे गोपीवल्लभाय च धीमहि तन्नो धेनुः प्रचोदयात्।